ए सखी। हाँ सखी। बारात द्वार पर आ गई बा तो का करे के बा? और समधी आ गई। मधु सखी आ पूनम सखी, प्रिया सखी, कविता सखी आ प्रियंका सखी, कविता सखी, सब कोई चले के तनी समधी के बढ़िया स्वागत गीत सुना देवे के। चली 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 सब आदमी मिल के चले स्वागत गाई। अरे सखी सब मिल के आ समधी जी के एगो स्वागत गाड़ी सुनावे के चाहिए। सुनावे के ये फटाफट चैनल के माध्यम से हम सब सखी मिल के तनी समधी जी के गरियाई जाए। समधी के संगे राघवेंद्र जी भी आइल बनी और अच्छा। महेश जी आइल बनी। देखी कैसे बैठल बनी, तनी सुना दे। देखी बबलू भड़ुआ भी आइल बा। हाँ, आ चली चली और राजू के देखी कैसे देखता। सुनाई चली चली तनी स्वागत कर दी पहले, बाद में गरियाल जाए। और बाद में गरियाल जाई। स्वागत करिए पापा जी, स्वागत करी समधी दुआरा पर आ गईले हे। स्वागत करिए पापा जी, स्वागत करी आ समधी दुआरा पर आए गईले हे। स्वागत करिए चाचा जी, स्वागत करी समधी दुआरा पर आ गईले हे। स्वागत करिए चाचा जी, स्वागत करी समधी दुआरा पर आए गईले हे। आ देखी ना समधी साहब के मुंह कैसन लागता। मुंह सूख गइल बा। एकदम भालू नियर लागता हो। मुंह सूख हाँ गइल लेकिन बा। तनी बानर नियन लागता। आ जाए दी, छोड़ दी तनी हमनी के गाड़ी अच्छा से मीठा मीठा ले ले। समधी स्वागत करी आ समधी दुआरा पर आ गईले हे। स्वागत करिए चाचा जी, स्वागत करी आ समधी दुआरा पर आ गईले हे। समधी जी लेके अइले दुआरा बारतिया। दुआरा बारतिया हो, दुआरा बारतिया। नाता रिश्तेदारा लोग के लेके जामतिया। लेके जामतिया हो, लेके जामतिया। समाधि जी लेके अइले दुआरा बारतिया। नाता रिश्तेदार लोग के लेके जामतिया। स्वागत करिए भैया, स्वागत करी दुल्हा दुआरा पर आ गईले हे। स्वागत करिए भैया, स्वागत करी आ दुल्हा दुआरा पर आ गईले हे। स्वागत करिए भैया, स्वागत करी दुल्हा दुआरा पर आ गईले हे। स्वागत करिए पापा, स्वागत करी आ समधी दुआरा पर आ गईले हे। आ चली चली ए सखी चली चली सब स्वागत लोगे। करिए पापा, स्वागत करी आ समधी दुआरा पर आ गईले हे। स्वागत करिए भैया, स्वागत करी दुल्हा दुआरा पर आ गईले हे। सबका के सो
करिए मामा स्वागत करी सभी दुआरा पर आ गईले स्वागत करिए मामा स्वागत करी सभे दुआरा पर आ गईले स्वागत करिए चाचा जी स्वागत करी सभे दुआरा पर आ गईले स्वागत करिए पापा स्वागत करी सभे दुआरा पर आ गईले सभे दुआरा पर आ गईले अरे आ गईले बारात आ गई आ गइल बारा आ गइले सखी